संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, संझा के बेरा म हमार छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर जेन नंदावत हे, ओ जिनिस ला आप मन के बीच म परोसे के उदिम करथन। त संगवारी हो, आप मन के बीच में हमार जेन आज के पहुना मन से जानबो। त संगवारी हो, आप मन बिल्कुल वीडियो के अंत तक जुड़े रहव, आप मन देखत रहव, जेखर से आज के जेन विषय हे, ओखर बारे म आप मन ला जानकारी मिलही। त संगवारी हो, आप मन ला बता देथंव आज के विषय के बारे म। आज के जेन विषय हे, हमार छत्तीसगढ़ के जेन लोक नृत्य हे सुआ, त सुआ के बारे म आज चर्चा करबो। साथ में संगवारी हो, ये जेन हमार आज के पहुना हे, ओखर बारे म जानथन। त दाई हो, आप मन अपन नाम बताओ, आप मन के नाम का हे? नीरा नाव हे मोर। हाँ, कोन गांव के दाई? जऊ। आप मन दाई? मोंगरा नाव हे। हाँ, कोन गांव के हो? जऊ के। तो संगवारी हो, बढ़िया दाई मन बताइस हे कि ये मन जऊ गांव के हरय, बेमेतरा जिला के। अउ ये मन ह संगवारी हो, आप मन ला बता देत हंव, कम से कम 10-12 साल से ये मन ह सुआ नृत्य करत हे। अउ ये मन खुद अपन जौहरिया के, जेखर साथ मिल के मन ह गांव-गांव, घरो-घर जा-जा के मन ह सुआ नृत्य करथे। त संगवारी हो, इही विषय ला लेके आए न आज आप मन के बीच म। त संगवारी हो, आज वही आज के हमार जेन पहुना हे, ओखर मन से हमार छत्तीसगढ़ के जेन लोक नृत्य हे सुआ, ओखर बारे म जानथन। त दाई हो, आप मन बताओ कि जेन ये सुआ नाचे उदिम करथव, तेला तुमन के साल होगे करत, अउ कइसे टाइप एला करथव, तेला आप मन बताओ। 10 साल होगे। 10 साल होगे। हाँ। त कइसे टाइप आप मन ह सुआ नाच? 5 बजे जाथन, घरो घर नाचथन। हाँ। वही 7-8 के बजत ले नाचथन, तहाँ आ जाथन। त संगवारी हो, ये मन बतावत हे कि 4-5 बजे अपन काम बूता ला निपटा के ये जेन नाचे के जेन परंपरा हे, वो परंपरा ला ये मन ह 10-12 साल ले करत आवत हे। त संगवारी हो, आज एखर मन से अउ गोठ बात करथन अभी कि दाई, आप मन बताओ कि एमा कतेक आदमी आप मन मिल के करथव आप मन ह? हमन 11 आदमी हन। संझा कन चेता देथन, सुआ नाच के आथन त। एक जगह सकलाथन। संगवारी हो, आज जेन हमार लोक नृत्य हे सुआ, ओखर बारे म आप मन के बीच म लाए हन। अउ ये साइड संगवारी हो नाचत हे, ओला आप मन देख भी सकत हव। साथ में संगवारी हो, आज हमार जेन महतारी हे, ओमन गाही। दाई, आप मन सुआ नृत्य सुनावा पूरा गाँव। तरी हरी ना मोरी नाना, ए दे नाना राधा ओ बाई, तरी हरी ना मोरी नाना। का करा बरदा ढिला गे, ये ढिला गे राधा ओ बाई, का करा बरदा ढिला गे। तरी हरी ना मोरी नाना, ए दे नाना राधा ओ बाई, तरी हरी ना मोरी नाना। गौरी के बरदा ढिला गे, ए ढिला गे राधा ओ बाई, गौरी के बरदा ढिला गे। तरी हरी ना मोरी नाना, ए दे नाना राधा ओ बाई, तरी हरी ना मोरी नाना। का करा करथे उजारे, ए उजारे राधा ओ बाई, का करा करथे उजारे। गौरी के बरदा ढिला गे, ए ढिला गे राधा ओ बाई, गौरी के बरदा ढिला गे। तरी हरी ना मोरी नाना, ए दे नाना राधा ओ बाई, तरी हरी ना मोरी नाना। का करा करथे उजारे, ए उजारे राधा ओ बाई, का करा करथे उजारे। गौरी के बरदा ढिला गे, ए ढिला गे राधा ओ बाई, गौरी के बरदा ढिला गे। फुलुआ के करथे उजारे, ए उजारे राधा ओ बाई, फुलुआ के करथे उजारे। तरी हरी ना मोरी नाना, ए दे नाना राधा ओ बाई, तरी हरी ना मोरी नाना। तरी हरी ना मोरी नाना, ए दे नाना राधा ओ बाई, तरी हरी ना मोरी नाना। गौरी के बरदा ढिला गे, ए ढिला गे राधा ओ बाई, गौरी के बरदा ढिला गे। त संगवारी हो, दाई मन से अउ चर्चा करथन। दाई, त आप मन ह मतलब एला कतेक दिन से मतलब करत आवत हव, कइसे टाइप करत आवत हव आप मन ह? 10 साल हो गे मढ़ावत। 11 झन ह सुआ नचइया। अउ दशहरा के दिन तो फूल ला कुचरथन। अब एती सुआ उआ नाचथन, सबो के सबो। घरो घर नाचथन, अउ टाइम मिल जाथे त बेमेतरा जाथन। बेमेतरा भी जाथव आप मन? हाँ। अउ एमा कुछ आप मन ला देवत होही? कोनो 10, कोनो 5, कोनो 20, कोनो 100, चाउर, दार, तेल। हाँ, देथे। संगवारी हो, आप मन नइ जानत रहो तो आप जान रहे हो कि दाई मन ह बढ़िया हमर छत्तीसगढ़ के जेन लोक परंपरा, जेन लोक नृत्य हे, ओला गांव-गांव जा जाके भी नाचथे। अउ साथ म हमर छत्तीसगढ़ म एक विधि विधान, नियम धियम हे, जेन ला अपन उपेक्षा के रूप म, अपन दान के रूप म कोनो चावल ला देथे कहिथे, कोनो अउ पइसा कौड़ी जइसे भी हो, अपन ऊपर से बनथे, वो जिनिस ला देथे संगवारी हो। संगवारी हो, जेन हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति धरोहर हे, कहे जाथे कि पहिली के सियान मन भी बतावत हे, अउ साथ म संगवारी हो, आज जे हमर बीच म हे, वो सियान मन बतावत हे, बड़ सुग्घर गुरतुर भाखा से, अपन बोली भाखा से बढ़िया हमर बीच म परोसे के उदिम करत हे। त दाई हो, आप मन से मैं कहना चाहत हूँ कि ये जेन सुआ, एला आप मन बनाथव, त अइसन खरीदथव? बनवाथन। मिस्त्री बनाथे। हाँ। संगवारी हो, अउ आप मन के बीच म जेन सुआ नृत्य होथे, जेन सुआ बनाए रहिथे महतारी मन ह, ओला घरो घर लेके नाचथे, ओला आप मन के बीच दिखावत हव मैं ह। संगवारी हो, आप मन देख सकथव, ये जेन सुआ हे, ये सुआ ला बढ़िया चुरकी उरकी म लेके लहे करथे, दिया उआ जला के संगवारी हो, ये काम ला करत आवत हे। त दाई हो, ये काम ला आप मन ह कइसे टाइप एला लेथव, त अइसन बनाथव तुमन ह? लेथन। लेथन? हाँ। अउ एमा दिया उआ रोज के अपन पूजा पाठ करत हो आप मन बढ़िया से? पूजा करथन। अब ये संगे म दिन भर जलत। बनाथन, दिन भर उही ल धरे थन। इही ल मतलब धर के जा जाके आप मन गाँव गाँव नाचा देथन। हाँ, उही ल धर के जाथन गाँव। तो मतलब कम से कम एक आध दू हफ्ता लगत होही आप मन ला पूरा गाँव भर ला नाचत वाचत हाँ, लगथे ना, हाँ। सिरावय नहीं एक आध हफ्ता म। तो संगवारी हो, जाने कि ये हमार जेन छत्तीसगढ़ के जेन संस्कृति धरोहर हे, ओला बढ़िया दाई हमार मेहमान हे, आज के जेन पहुना हे, बढ़िया ढंग से परोस के रखे, बढ़िया सकेल के रखे हे जिनिस ला। अउ आप मन ला मैं कहना चाहत हूँ कि संगवारी हो, आप मन बिल्कुल हमार छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर ला आप मन बिल्कुल नंदाय ल मत देवव, सरक के रखव। तो संगवारी हो, आज हमार मेहमान हे, आज हमार जेन पहुना हे, ओकर से अउ गाना सुनथन सुआ नृत्य। कौने कोड़ाईथे ताले सागुरिया, ओ कौने कोड़ाईथे ताले सागुरिया। तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना। तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना। कौने कोड़ाईथे ताले सागुरिया, ओ कौने कोड़ाईथे ताले सागुरिया। कौन कोड़ाईथे ताले सागुरिया, ओ कौन कोड़ाईथे ताले सागुरिया। कौने कोड़ाईथे ताले सागुरिया, ओ कौने कोड़ाईथे ताले सागुरिया। कौन कोड़ाईथे ताले सागुरिया, ओ कौन कोड़ाईथे ताले सागुरिया। तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना। तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना। राम कोड़ाईथे ताले सागुरिया, ओ राम कोड़ाईथे ताले सागुरिया। राम कोड़ाईथे ताले सागुरिया, ओ राम कोड़ाईथे ताले सागुरिया। राम कोड़ाईथे ताले सागुरिया, ओ राम कोड़ाईथे ताले सागुरिया। राम कोड़ाईथे ताले सागुरिया, ओ राम कोड़ाईथे ताले सागुरिया। तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना। तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना। लछुमन बंधाईथे अउ ओकर पारे, ओ लछुमन बंधाईथे अउ ओकर पारे। लक्ष्मण बंधाईथे अउ ओकर पारे, ओ लक्ष्मण बंधाईथे अउ ओकर पारे। लछुमन बंधाईथे अउ ओकर पारे, ओ लछुमन बंधाईथे अउ ओकर पारे। लक्ष्मण बंधाईथे अउ ओकर पारे, ओ लक्ष्मण बंधाईथे अउ ओकर पारे। तरी हरी नाना, नाना सुआना, ओ तरी हरी नाना, नाना सुआना। तरी हरी नाना, नाना सुआना हो तरी हरी नाना, नाना सुआना। तरी हरी नाना, नाना सुआना हो तरी हरी नाना, नाना सुआना। तरी हरी नाना, नाना सुआना हो तरी हरी नाना, नाना सुआना। संगवारी हो, जेन अभी जेन अपन छत्तीसगढ़ के जेन लोक नृत्य हे, बढ़िया दाई मन प्रस्तुत करिस हे, अउ साथ म सुर मधुर के साथ बढ़िया गुत्तुर भाखा म हमार जेन आज के पहुना हे, बढ़िया ढंग से आज के जेन पहुना मन बढ़िया गइस हे। अउ साथ में संगवारी हो, आप मन से मैं कहना चाहत हूँ, बिल्कुल आप मन हमार छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर ला आप मन नंदाए वाला झन देवव। काबर कि संगवारी हो, जेन हमार आज के पहुना मन हे, बढ़िया वो उदिम ला सरेख के रखे हे। त आवा संगवारी हो, जानथन ओखर मन से, अउ साथ में आज हमार संझा के बेरा हे, ओमा का कहना चाहत हे। दाई हो, आप मन बताओ कि जेन आने वाला जेन पीढ़ी हे, ओमन ला आप मन का कहना चाहत हव? येला चलाबो, आने वाला पीढ़ी ला। मतलब जेन आने वाला पीढ़ी, तेन मन ला आप हाँ, चलही। हमर नतनीन मन जाथे ना सुआ नाचे ला। सब लइका मन जाथे, नाचत हे, गावत हे। त दाई हो, आप मन हमार जेन संझा के बेरा हे, हाँ, ओखर बर लइका मन ला आप मन अउ का संदेश देना चाहत हव? लइका मन ला, हाँ, वही सुआ उआ नाचे ल जाथे। लइका मन ला स्कूल ले आवत हे, सुआ नाचे ल जाथे। मतलब अभी भी आप मन के बीच में लइका मन ह, हाँ, मतलब नाचत, सीखत हे आप मन हाँ, सीखत हे। हमू मन ला देख देख के। संगवारी हो, बड़ अच्छा बात हे कि दाई मन के जेन मतलब नृत्य हे, जेन नाचे ल जाथे बढ़िया सुआ नृत्य, ओला अभी के लइका मन भी सरेख के रखत हे। अउ साथ म लइका मन ह भी, जैसे कि महतारी मन सरेख के रखे, वइसने लइका मन भी ये काम ला धीरे-धीरे करत हे देख के। संगवारी हो, सुआ जो नृत्य नाचे के बाद हे, ओला लास्ट म जाए के बेर हमर महतारी मन जाथे, ओ गाना ले मन ह गाही। अउ काबर कि किसान मन घर जाथे, जेखर जेखर घर जाथे, त जेन लास्ट होथे सुआ नाचे के बाद, ओ गाना ले मन ह गाही। त दाई हो, आप मन से मैं कहना चाहत हव, आप मन बिल्कुल ओ गाना ला आप मन गावा। हाँ, गाथन गाना ला। हाँ, चल गावा दाई तुमन। 12 महीना के त संगवारी हो, आप मन देख सकत हव, आप मन सुन सकत हव, ओ गाना ला गावत हे हमर महतारी मन ह। बढ़िया। बेटी बहुरिया तोर घर भराना रे, सुअना के जैसे के देबो आशीषे, सुअना के जैसे के देबो आशीषे। त संगवारी हो, आप मन से मैं कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर ला आप मन बिल्कुल नंदाय ल मत देवा। अउ संगवारी हो, आप मन से फिर से कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल, आप मन हमर संझा के बेरा चैनल ला लाइक करव, शेयर करव, अउ साथ म संगवारी हो, आप मन घंटी के बटन ला बिल्कुल दबाहू, जेखर से नवा नवा वीडियो देखे ल मिलही। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।